बने बने रामकली। बने बने ताय बहिनी। अउ तोर का हाल चाल हे, बता ना। का हमर हाल चाल को पूछती हो रामकली? हमर घर एक ठक बहुत बड़े अलहन हो गया बहिनी। आई, आई, काय अलहन हो गे? त बने फोर के बताबे त जानबो बहिनी। अरे का बताबे बहिनी, हमर यहाँ पहाटिया हा हाँ। 20 बोरी धान को भैंसा गाड़ी में टिप टिप ले भर के कुटाने ले जा रहा था बहिनी। आई। हाँ, और वो मरघट्टी नरवा है ना, हाँ, हाँ। वही जगह जाके भैंसा गाड़ी सुद्धा खपला गया बहिनी। आई, मसान चपक दिस होही या? कोन जनी कोन रोगहा चपकिस, कैसे होइस, भगवान जाने बहिनी, हमर गाड़ा बोहा गे। ये दाई। जवान जवान भैंसा शादी करे के लइक बहिनी, ओला मेचका मन खा दिया। भैंसा ल मेचका खा दिस हे? हाँ बहिनी, का दुख ला गोठियाबे। हाँ।